बियाह शादी क के एकदम इनके खानी मधुमलन ना भ और मधुबाला बैठा रहे त जान जाई आज जब बियाह क के आइन केकरा से बियाह भाई केकरा से संजय भाई से संजय भाई से तनी कमे न जाने ले अब तो झाल बजावे लगले पहले तनी एगो पंचर के दुकान खोले ले साइकिल के बहुत हां संजय एकदम बबुआ साइकिल स्टोर संजय मिले के पता अंदर अब बड़ा चल बियाह भइल अब मेहरारू बड़ी त एकदम ऐसन सेम टू सेम जाने कि ले वइले तई पंचर नो साटल तो ले वइले तो सुहागे रात के दिन है अब लगल है मौगी के कपड़ावा खोल अब खोल के बीगी मौगी सोचलस कि चलो अभी तो ठीक बड़े आपका से जब कपड़ावा खोल दिले आंगनवा में से डाबला में पानी कल में चला के आप पलंगवा पर धो दिले मौगी सोचले कि ए सुहाग रात के दिन पानी के कौन काम बा बोलस के राजा जी हई डबला में पानी रब का होई बोले कि चुप रहो हम मिस्त्री हई हम पंचर बनाइले जले ले तोरा के पानी में बुड़ाई ना बोले तोर छेदवे ना लो पानी में बुड़ाई तबे हमरा आंख से छेद लौकेला टेंशन मत ले पानी में छेद त चलो एगो सेशन सुना दी आई बैठ एगो लड़का एगो लड़की से प्यार करता एगो से ना 10-12 गो से अब बहुत दिन के बाद लड़की जब आइल बिया लड़का देखले में कहता के रे ई गुड़िया हिया नु गुड़िया हिया हां त मोटा गइल बिया अच्छा एकरा के तो बरइले पर देखले ले का हम तेरे के हां 5 पर देखल देखो गुड़िया मुंह बनौले बाड़ू रोज आवत रहलु त हंसत आवत रहलु आज सुथनी खनी मुंह काहे बनौले बड़े रे क्यों कुछ बोलले बा का है ला ना जाई हद तोरी के जर हो की तो हार्ट अटैक करा दी ऐसा एक रोज ला एक रोवे का रे हां काहे रोत रे अते रोता का बात बा क्यों बोलल ना कोनो सामान ना क्यों मरलस ना अरे तो हेतना हार्ट रोल जा का भइल बताओ बोला ए जान बोला परा हम का कहे कैसे कही अरे बोला नु कहबो उगिल दी हां उगिल नहीं खाए भाई भाई मने उगिलेले खालो लो का तो हां ये लचवन चला अब हम बालक भई दिक्कत नहीं के उगिलेला में कर उगिल दी हां हमें ज्यादा दिक्कत नहीं के ना थोड़ा सा जलजीरा छीड़ के हां सारा मारी हां बुझाई के रहता हो कदम भैया का बात बा कोनो बात बा बोला हमारे शादी के दिन रुपा गइल बा हां हाई कार्ड ले ली परसों बारात आए वाला बा रुआ जरूर आए पूरी सब्जी खाए खातिर बुनियो बा अच्छा बताई ना है शादी के कार्ड अरे तो नहीं दादी के काट देंगे दादा के ले जाके दे हां ना भगल तू हां ये का अरे है शादी के कार्ड पर लिखल का हां आयुष्मती गुड़िया कुमारी हां चिरंजीवी जीतन राम माझी लो अरे इतना बोड़ हां बताओ ना हां कितना लमहर आदमी के हां उतना बड़ घर में उतना बड़ जात से रुपया बा तो बाबा लोग के देखा नहीं खचा साक्षात मारत रहो अरे एमे तोर राय का बा मरे जिए के कसम खइलू जी अब तहरे साथ है मरब तहरे साथ है आज बीच में धार में कहत रहे कि हमर शादी रोपा गइल बा एमे तोर राय का बा से बता ए जी बोलिया मजबूरी बा
ताहर मजबूरी बा तो हमर है जरूरी बा जरूरी तोरा बा दू चार जूता में मिल जाए तोरा जरूरी ठीक बोलो का कहे माई बाबू के पगड़ी के लाज रखे खातिर अपना प्यार के कुर्बानी देतनी। माई बाबू के पगड़ी खेला तोर माई को ऐसा पगड़ी बांधे लगल होय देखो ना तोर बाबूजी पगड़ी बांधल मुन्ना जी एकर माई कहिया से पगड़ी अरे एकर माई चुड़ियारे नहीं हो गांव गांव घूम के रीडिंग में चले तोर खतिया जंतर का जा जोलर जा तारू तारा से प्यार ना कर दूसरे के लगे जा तोहरे लगे बुझी सुन अरे जिंदगी में आई थी कहानी बनकर झालर चाहिए निगाहों में बस गई जिंदगानी बनकर जिससे मैंने पलकों तले रखा छुपा कर वो मेरे पलकों से निकल गई पानी बनकर हवा बहते हैं तो पत्ते टूट जाते हैं, हवा बहते हैं तो पत्ते टूट जाते हैं और नए साथी मिलते हैं तो पुराने छूट जाते हैं। अब तो पुरान हो गई बड़ा, अब तो बरसात भग भग खावड़ा पीला खानी। अरे जा जिंदगी में आई थी कहानी बनकर हमरा कहानी के तो पलट पलट के बर्बाद कर दिहले जन कइले बुढ़ी बात ठीक ना कइले लइका कहत भैया मैं हो चल जो अच्छा तो रह दियो जा आकी हम तो हक चाहनी तू तो हरे चहलू के हुआ और के अरे तो हम तो हक चहली तू तो चहलू के हुआ और के हम तो हक चहली तू तो चहलू के हुआ और के राम करे तू ये करा के चाहो राम करे तू ये करा के चाहो तू चाहे के हुआ के अरे हम तो हक चाहली तू तो चाहलू के हुआ के तनी तनी नामो हमरा के बता दिया तनी नाम बता दी जितेंद्र भैया तनी सुन ले हम मुखिया जी बानी तनी मुखिया जी के तनी भेजल जा तनी हमनियों से परिचय हम मालवा दी तनी मुखिया जी जितेंद्र भैया हमरा के हजार रुपया के पुरस्कार मुखिया जी तनी हने आ जाए देखिए यही में परिचय पात्र होला हां मुखिया जी तनी आई आहे तना प्रतिष्ठित लोग बैठल बा सभे
गाना बजाना जब होखे लगला इतना आनंद आवेला। मुखिया जी आई आ तनी मुखिया जी के नाम पर जोरदार ताली बजाए सब है आवे। चलिए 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 हाँ ठीक आ तनी जोरदार ताली पंचायत बन रहो राउर विजय होखे। अब बताई लड़की हमारा के छोड़िए दिले भैया तो लड़की जब छोड़ दिले भैया तो हम जी के का करो आ जब जियबे ना करो तो रुपया होई का। अरे लेला भैया करबा तो काम करी अस्पताल गिलास के हां दुनिया में छनाव करी पड़ी। हां सही बात बाबा 5 गो डोबो किया पड़ी आ 5 गो डोम के बराबर तो तोहनिए के बराबर सन। अब बताई ना हमरे से जियो तरसन आ सराप तरसन हमरे के। हां हमनिए के दिन के ब्याह हो गइल लेबर ना गई स्कॉर्पियो में चढ़े लगलो। अब बताई नहीं बहुत बाउल करतर संमधमाला जी कतर से के स्कॉर्पियो पर हमनी के दिन से चढ़ल तरस। अब बताई हम स्कॉर्पियो तो घर से अकेले चली आइले। हां दे बल्ला क्या कहता ए मुखिया आशिकी पे मातम्बा साथ में बात नहाई चलिए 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 आई आई कोनो बात नहीं काई हां हमनी के प्रेमी होई रहुआ। हां देखिन आज बड़ी दिन के बाद भेंट भइल बा माता रानी रोबो के बनौला रही दुकान चलो तारू सब बढ़िया से आज हमनी के ब्यास न होई जमल का आशिकी पे मातम्बा साथ में बात 11 भगिना के रोगे एकदम काहे ना जरूरी जरूर एकदम बनबे करब काहे ना तने आई भेजे बैठे अच्छा आशिकी पे मातम्बा साथ में बात नहाई हम तो हक चाहनी बहुते तू निकललू हर जाई हम तो हक चाहनी तू तो चहल के हुआ के हम तो हक चाहनी तू तो चहल के हुआ के आप बता भैया सपना कभी साकार नहीं होता अब मोहब्बत का कोई आकार नहीं होता बहुत कुछ हो जाता इस दुनिया में बालक भैया मगर दोबारा किसी से सच्चा प्यार नहीं होता। फूल खिलते हैं कलियां खिलने नहीं देती फूल खिलते हैं कलियां खिलने नहीं देती। ए अभिषेक जी हम तो आपको चाहते हैं लेकिन ये जमाना मिलने नहीं देती। सकार लो, काहे मारे लइका कहता
हो जब बहारी आई तू गम में डूब जाइबू हो जब बहारी आई तू गम में डूब जाइबू हो तड़प तड़प के दिल के धड़कन तड़प तड़प के धड़कना बड़ी जोर से अरे हम तो के चहली तू तो चहल के हुआन के हम तो के चहली तू तो चहल के हुआन के आहा, हम तो के चहली तू तो चहल के हुआन के हम तो के चहली तू तो चहल के हुआन के गुड़िया हेतला लोग बावे हाँ जल्दी